अरे मी शेंग मग ओट संकटात काम लावलं पडे सर तुम्ही हे पेन थांबा. तू ऐश्वर्याने आहे ग कॉलेज फंक्शन भेट चालली तू हिंग का आज मन अशांत झाले. शांत करूया म्हणजे हे सुंदर रम्य वातावरण. गेले मन अशांत जाऊन कारण तरी किती ज्यांना हे तुमको पळले त्यांनाच तुम्ही मगेले मनात बसले. जेवणा गेले तुम्ही दिसतात, निधू गेले स्वप्नात तुम्ही मागे तस म्हण तुमच्या प्रेमात हाव बेचैन जाऊन गेले. सॉरी ऐश्वर्या ह्या लव्हात प्रेमात हाव केन्ना विश्वास करना कित्याक म्हणल्यार आमी कडचं प्रेम हो अखंड उरूं जाय. ही एक दिवस त्या पतंगा भशेन आकाशाच्या हूण त्या वाऱ्याच्या वेगात ते पतंग सुटून दुसरीकडे खंय पडू जायना. म्हळ्यार हेजो अर्थ हा तुमका पसेतल म्हण घेवन हेच न्ही. ना सर ना हा तुमगेर विश्वासघात पळय हांव केन्नाच करचो ना. ऐश्वर्या हा एक स्वाभिमानी मनीस असले लफड्यात हांव केन्नाच पडले ना. या प्रेमात पण फायन सकाळी कितें वाईट घडल्यार हो अजय केन्नाच सुखान जगू शकना. हो अजय हुशार पडटलो. म्हणल्यार हे ऐश्वर्या कित्या वचू शकना. आज एक रुकार बसून पक्षी आणि त्याच रुकार बसता म्हणून किती गॅरंटी असा. खरे हे ऐश्वर्याकडे आज तुमका वचन दिते असा. ही पृथ्वी हो आकाश अलग अलग हा आणि तुम्ही अलग जावच्या पडे हे केन्नाच शक्य ना. शक्य ना सर. पयली म्हाका सर म्हणचे बंद कर आणि अजय म्हण आपय. तू म्हाका मनापासून प्रेम करता जाल्यार ही गोष्ट ती म्हागे पप्पाक सांगची पडटली पळय. कित्याक काय म्हणल्यार ह्या गोष्टीक हांव एकदम झिरो. ओके माझी रो तर चला हा फाल्यां सकाळी तुमगे म्हणेन तुमगे बाबा कडेन भीक मागता की अद्याप माझ्याने आय लव्ह यू ऐशू. आय लव्ह यू. आय लव्ह यू.